का हाल बा भाई लो। तो भाई लोग देखल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। अरे हाँ भाई लो, अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो न्यू सॉन्ग आवे जा रहल बा, जौन गाने के टाइटल बा मटका के पानी। अरे हाँ भाई लो, भोजपुरी के बहुत बेहतरीन वाला सॉन्ग होखेला बा खेसारी लाल यादव के। तो भाई लो, आज हम तो लोग ये बतावे बनी कि हाँ, ई वाला सॉन्ग कब तक के आवता, कब तक ले आवता, गाना चैनल पे आवता और भाई लो में काम के कइले बा। लेकिन भाई लोग गाना से रिलेटेड और भी बहुत बड़ी जानकारी देवे वाला बानी तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो को शुरू से लेके एंड तक देखल। बाकी अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो कर लें, क्या कि भोजपुरी के हर खबर सबसे पहले यही वाला चैनल पर मिलेला। तो भाई लोग देखल नहीं, भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जो वाला गाना होके वाला बानू तो बहुत बेहतरीन होके वाला बा, मटका के पानी का टाइटल बा। और भाई लोग में काम कैले बड़े इफेक्ट में, यानी हीरोइन में काम कैले बड़ी शिल्पी राघवानी। अरे हाँ भाई लोग, बहुत ही झकास खेसारी लाल यादव के साथ इनका जोड़ी लागल शिल्पी राघवानी के, और भाई लोग इहो कैले बड़ी। बाकी भाई लोग गाना गैले बड़ी शिल्पी राज। अरे हाँ भाई लोग गाना गैले बड़ी शिल्पी राज, और भाई लोग वाला गाना रिलीज होकर बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन यूट्यूब चैनल पे। और भाई लोग गाना में मतलब ई गाना के म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा, और भाई लोग गाना लिख रहे बना कृष्णा विदर्दी, और गैले बड़ा अपन खेसारी लाल यादव और शिल्पी राज ई वाला गाना के मिल के गैले बड़ा। भाई लोग बहुत ही बेहतरीन, बहुत ही झकास वाला गाना होके वाला बा। बाकी भाई लोग अभी तक मतलब एक टाइटल कन्फर्म नहीं है कि हाँ मटका के पानी हो सकेला, कुछ और भी टाइटल हो सकेला, काहे कि खेसारी लाल यादव के गाना मतलब इनकरा साथे शूट भइल बा। लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव के एगो सॉन्ग रिलीज हो चुकल बा, जौन सॉन्ग के टाइटल बा चॉकलेटी सड़िया। अरे हाँ भाई लोग, ई भी गाना बहुत ही बेहतरीन बा, बहुत ही झकास बा, और भाई लोग बहुत ही झकास तरीका से पर रिस्पॉन्स मिल रहा बा यूट्यूब पर। सारेगामा हम भोजपुरी पे वाला गाना रिलीज भइल बा, और भाई लोग बहुत ही झकास रिस्पॉन्स के साथ ये वाला गाना चल रहा बा अभी तक ले। तो भाई लोग देखल अभी तक ले जब हम वीडियो बनावत हन तब तक ले गाना के रिलीज भइले 3 घंटा हो गल बा, और 2,71,300 व्यूज आ गल बा, और भाई लोग 72,000 लाइक आ गल बा, और भाई लोग 15,000 कमेंट आ चुकल बा। भाई लोग ई वाला भी गाना बहुत ही बेहतरीन, बहुत ही झकास बा। अगर तो लोग नहीं खा सुन तो जाके सारेगामा हम भोजपुरी पर सुन सकत हन। चॉकलेटी सड़िया सर्च कर पालन तो आ जाई। अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव गैले बाड़न, बहुत ही बेहतरीन ई वाला गाना बा। और भाई लोग ई वाला गाना जौन बा खेसारी लाल यादव के जौन शिल्पी राज के साथे मतलब शूट भइल बा, उ वाला गाना बहुत जल्दी ओकर पोस्टर आवे वाला बा। लेकिन भाई लोग कन्फर्म नहीं है कि हाँ टाइटल ये हो सकेला मटका के पानी, कुछ और हो सकेला। लेकिन भाई लोग बहुत जल्दी खेसारी लाल यादव के और शिल्पी राघवानी के गाना आवे वाला बा। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगे तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें, और एगो अच्छा सा कमेंट कर लगे।